आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज न्यू चौक चौसीमा वैशाली। कंचन राज न्यू चौक चौसीमा वैशाली। सोहली पाता जुलाई ओके छोड़म रे ओके छोड़म रे धक सारावा के कपार आजू फोरम रे आजू फोरम रे भले तोरम रे चली पाता जुलाई ओके छोड़म रे ओके छोड़म रे धक सारावा के कपार आजू फोड़म रे आजू फोड़म रे भले तोड़म रे हम खुनवा सवाले बा गरम कपारे बा धुना मिलइले बा कौन सारावा हमारा मलिया के आज रंगावाला गइले बा रे कौन सारावा हमारा मलिया के आज रंगावाला गइले बा। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज न्यू चौक चौसीमा वैशाली। लाल पिया दिया के निया दे ओकरा डलले बा ओकरा डलले बा राहुल ना जधानी कहतानी गाले में मलले बा हो अमिताया से करंगवा ऊपर छलले बा हाँ छलले बा लाल पिया के निया दे ओकरा डलले बा राहुल राजा धानी कहतानी गाले में मलले बा हो अमिताया से कमुना रंगावा छलले बा मुना छलले बा अमिता छलले बा करब नाही देरी हो जाई अबेरी उ पीछा लगइले बा कौन सारावा हमारा मलिया के आज रंगावाला गइले बा कौन सारावा हमारा मलिया के आज रंगावाला गइले बा। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।